ಶೀಭದ್ರಾಳಿಯೇ ನಮ ಖಂಡೇ ಕಾಳಿ ಮಹಾಕಾಳಿ ಕಾಳನೀರದರ್ಣಿನಿ ಕಾಳಖಂಡಾತ್ಮಜಾಶ್ರೀ ಭದ್ರಕಾಳಿ ನಮೋಸ್ತು ದೇ ದಾರುಗಾದಿ ಮಹಾದುಷ್ಟ ദാനുഷൂധനെ ദീനരക്ഷണദക്ഷെ ശ്രീഭദ്രാളീ നമോസ്തു ചരാചര ജഗന്നാഥ്രസൂര്യാഗ്നി ലോചനെ ചാമുണ്ടേ ചണ്ടമുണ്ടേ ശ്രീഭദ്രകാളീ നമോസ്തു महा प्रदे देवी महात्रिपुरसुन्दरि महावीरी महेशी महे श्री भद्रकाली नमोऽस्तु ते सर्वव्याधिप्रशमिनि सर्वमृत्युनिवारिणि सर्वमन्त्रस्वरूपे श्रीभद्रकाली नमोस्तुदे पुरुषार्थप्रदे देवी पुण्यापुण्यफलप्रदे परब्रह्मस्वरूपे श्रीभद्रकाळी नमोस्तुदे भद्रमूर्ते भागाराध्ये भक्तसौभाग्यदायिके भवसङ्गडनाशे श्री भद्रकाली नमोऽस्तु दे निस्थूले निष्कळे नित्ये निरपाये निरामये नित्यशुद्धे निर्मले श्रीभद्रकाली नमोऽस्तुदे पञ्चमी पञ्चभूदेशी पञ्चसङ्ख्ययोपचारिणि पञ्चाशत् पीडारूपे श्रीभद्रकाळी नमोऽस्तुदे कन्मषारिण्यभावाग्ने चिन्मये सन्मये शिवे पद्मनाभाभिवन्द्ये श्रीभद्रकाळी नमोऽस्तुदे ॐ श्रीभद्रकाळीये नमः भद्रकाळिपत् ദിവസം ചൊല്ലുന്നത് വളരെ നല്ലതാണ് ശത്രുദോഷം മാറാൻ ഭദ്രകാളിപ്പത്ത് ചൊല്ലുന്നത് വളരെ ഫലപ്രദമാണ് നന്ദി നമസ്കാരം